नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। छठ पर्व नजदीक बाटे। दिवाली और छठ का बात कही जाओ तो भैया यूपी बिहार का रहे वाला लोग जे बाहर रह रहल बाटे, दिवाली पर भले घर ना आवे लेकिन छठ के समय घर जरूर हुई आई। और एक नज़ारा आप सबके रेलवे स्टेशन और बस स्टैंड पर देखे के मिल रहल बाटे। भारी संख्या में लोगन का भीड़ बाटे और इनमें रेलवे द्वारा का कुछ व्यवस्था कल गई बाटे आप सबके हम बतावे जा रहल बानी। पूर्व मध्य रेलवे द्वारा छठ पर्व के अवसर पर स्पेशल रेलगाड़ी चलौले का निर्णय लिहल गई बाटे। छठ पर्व के लेके राजधानी पटना, गया, मुजफ्फरपुर और दरभंगा समेत शहरन के खातिर स्पेशल ट्रेन चलौले के बावजूद कई यात्रियों के टिकट भी नहीं मिलत। ये सभी ट्रेन दिल्ली, मुंबई, अहमदाबाद, मुंबई और बेंगलुरु समेत अन्य राज्यों से बिहार के विभिन्न जिला खातिर चल रहल बाटे। पटना नई दिल्ली गतिशक्ति सुपरफास्ट और राजधानी स्पेशल दो फेरा लगाई। वहीं राजधानी फेस्टिवल स्पेशल 13, 15 और 17 के साथ 19 और 21 नवंबर के भी चली। साथ ही गतिशक्ति सुपरफास्ट 14, 15, 16 और 17 के साथ 18 और 19 नवंबर के भी चली। एक अलावा आनंद विहार टर्मिनल से पटना, गया और जयनगर खातिर ट्रेन चली। ये ट्रेन कुल 42 फेरा लगाई। पटना आनंद विहार स्पेशल ट्रेन 23 नवंबर से 10 दिसंबर तक हर गुरुवार और रविवार की चली, जबकि गया आनंद विहार टर्मिनल सुपरफास्ट स्पेशल ट्रेन 20 नवंबर से 8 दिसंबर तक चली। वहीं जयनगर आनंद विहार टर्मिनल स्पेशल ट्रेन 21 नवंबर से 5 दिसंबर तक चली। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।